जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, अभी मैं बनाने वाला हूं आलू के पराठा। तो आलू के पराठा तो आप मन बहुत बार खाए हो, लेकिन ये प्रकार के आलू के पराठा आप मन देखे हो ना, तो बहुत ही ज़्यादा पसंद आही। जब हमला जल्दी जल्दी जाना रहिथे अउ समय नहीं रहे संगवारी हो, तो मैं यही प्रकार से जेन हे आलू के पराठा बनात हूँ। तो स्वादिष्ट भी लगथे और सेहत के लिए भी लाभदायक रहिथे। अभी ठंड के मौसम है ना, तो आप मन मिक्स करके भी बना सकथव। और ये आलू के पराठा ला ना ही हमला आटा ला जेन हवय गूँथे ल पड़य और ना ही हमन ला बेले ल पड़य। तो चलो फिर फटाफट से हमन हा आलू के पराठा किसे बनथे आप मन ला मैं बना के दिखाहाँ। और अच्छा लगे वीडियो हो तो चैनल ला सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, शेयर करिहा। तो चलो फिर आप मन ला मैं बतात हूँ कि आलू के पराठा जेन हे कौन प्रकार से मैं बना के दिखाहूँ आप मन ला। तो ये देखा संगवारी हो, मैं हा आलू ला उबाल के रख लिए हूँ। अउ ये जगह मैं लिए हूँ आटा, गेहूँ के आटा, प्याज हे, मिर्ची हे, प्याज पत्ता हे, हरा धनिया हे अउ नमक हे अउ थोड़ा से मैं हा लिए हूँ हल्दी पाउडर। तो सबसे पहले हम हा आलू ला बढ़िया से हाथ से मैश कर लेथन, मतलब एला जेन हे छोटे-छोटे टुकड़ा में फोड़ लेथन बढ़िया से बराबर। ये देखो आप मन हा, तो अच्छा से एला जेन हे मैं हा फोड़ लिए हूँ। अउ अब जेन हे एमा आटा मा मैं एला डाली हूँ। तो ये रेसिपी ना बहुत ही बढ़िया लगथे संगवारी हो, अउ खास करके लइका मन ला जेन हे ना बहुत पसंद आथे। अउ फटाफट बन जथे ये हा। तो ना ही हमन ला बेले के जरूरत पड़े, ना ही हमन ला जेन हवय ज़्यादा टाइम लगे, एकदम आसानी से बन जथे ये रेसिपी हा। तो जितना भी मैं काटे रहे हवा, मिर्ची, धनिया, प्याज पत्ता, सब ला जेन हे मैं हा डाल देथव अउ अच्छा से जेन हे एमा हम मिक्स कर लेबोन। तो थोड़ा से मैं हल्दी डाल दिए हव अउ थोड़ा से स्वाद के अनुसार नमक डाल दिए हव। बस इतना ही डालना होथे संगवारी हो। अउ ओकर बाद देखो एमा मैं डाल देथव पानी। तो पानी हमला उतने कन ही डालना है जितना हमला ज़रूरत हे, ना ही ज़्यादा पतला और ना ही ज़्यादा गाढ़ा हमला एखर घोल ला बनाना है। तो बिल्कुल आसानी से जेन हे एहा बन जथे। तो ये देखो, आप मन ला दिखात हव मैं कितना अच्छा से एखर घोल ह बन गए हे अउ फटाफट बढ़िया से बन जथे। चाहे तो आप एखर चीला बोल सकथव या तो आप पराठा बोल सकथव, कुछ भी बोल सकथव, लेकिन बहुत ही स्वादिष्ट लगथे ये प्रकार से। अउ गैस ला मैं ह चालू कर लेथव। ओखर बाद फिर मैं रख देथव एदे तवा ला। और तवा ला हमला हल्का से गरम होने देना है, ज़्यादा गरम नहीं करना है, काबर कि ज़्यादा गरम करबे ना तो जले के डर रहिथे। तो मैं तेल ला एदे थोड़ा से डाल देथव मैं हा तवा में, और डाले के बाद फिर मैं हा जेन हे घोल ला एमा डाल दे हव। तो ये देखो कितना अच्छा से जेन हवय गरम हो गए। तो बस एक बर्तन लेना है जेमा हमर बराबर से बढ़िया से बने एखर अनुसार। तो ये देखो मैं एक ठो बर्तन लिए हव जेमा मैं चाय वाय भी निकालत हव। तो यही मा जेन हे ना मैं एखर घोल ला डाल दिए हव। अउ आलू के पराठा आप मन बनाथव संगवारी हो, लेकिन अगर आप एमा प्याज, मिर्ची, धनिया डाल के बनाहा ना, तो लइका मन जेन हे बड़ा चाव से खाथे, बहुत ही अच्छा से। तो ये देखा मैं डाल के फैला दिए हव, फिर एला मैं ढक्कन से ढक देथव। ओखर बाद फिर आप मन ला दिखात हव, तो देख सकथव आप मन ह कितना अच्छा से बनत हवय ना आलू के चीला बोल सकथव, पराठा बोल सकथव, जो भी बोल सकथव आप मन ह, आपके ऊपर डिपेंड करथे। तो मैं ह तो बस अच्छा से एला निकाल लेथव। अउ मोर बाबू मन ला ना ये ह बहुत ज़्यादा पसंद आथे। संगवारी हो, बढ़िया से एला हमन ह अलट पलट के सेक लेना हे हमला। अउ शुरू जब हमन डालथन ना तो थोड़ा से तवा गरम रहिथे तो थोड़ा से ऐसे हो जाथे, लेकिन बहुत ही अच्छा जेन हे बन के तैयार होथे, देख सकथव आप मन ह। तो आलू के चीला कितना अच्छा से जेन हे बन के तैयार हो गे हे संगवारी हो, आप मन ला मैं ह निकाल के दिखावत हवं। तो ये देखव बन गए हे ना। तो बस यही तरीका से जेन हे हमला कुछ बना लेना चाहिए। ये देखव कितना अच्छा से जेन हवय पराठा बन गए आलू के। अउ बिल्कुल आसानी से हमला जेन हे बेले की ज़रूरत नहीं पड़िस, ना ही ओकर मसाला डाले की ज़रूरत पड़िस। सब ला जेन हे मिक्स एक साथ हमन ह डाल के बना सकथन। तो थोड़ा से मैं तेल अउ डाल देथव, ओकर बाद जेन हे एखर घोल ला फिर से डाल देथव अउ फैला देथव। फैलाए के बाद फिर हमला एला ढक देना हे, फिर चेक कर लेना हे हमला। तो देख सकथव आप मन ह कितना अच्छा से जेन हे, अउ अब जेन हे ना बार बार बनाए से बहुत ही अच्छा से निकले ल धर लेथे। तो ये देखव आप मन ह चावल के आटा के साथ भी बहुत ही अच्छा जेन हे एखर चीला ह बन के तैयार होथे संगवारी हो। तो चलो फिर मैं आप मन ला यही तरीका से जेन हवय बना के दिखावत हव। अउ अगर रेसिपी अच्छा लगथे संगवारी हो, व्लॉग अच्छा लगथे तो प्लीज़ मोर चैनल ला सब्सक्राइब करे करो, लाइक करे करो, शेयर करे करो, अपन सपोर्ट और प्यार जरूर देहव मोला। तो ये देखो, ये प्रकार से जेन हे मैं ह निकाल के दिखात हूँ आप मन ला, कितना अच्छा से जेन हवय लगत हे ना टेस्टी। तो वही प्रकार से जेन हे मैं ह लास्ट अउ आप मन ला दिखात हूँ। तो बिल्कुल ये तरीका से आप मन बना के खिला सकथव। अगर लइका मन ह ना नइ खाए के बहुत ज़्यादा मन करथे उंखर मन के, कुछ कुछ बनाबे तो वो नइ खावय, तो ये प्रकार से जेन हे मैं बना देथव तो उमन आराम से खा लेथे। तो चलो फिर सबला मैं ह बढ़िया से बना के आप मन ला जेन हवय दिखा देथव। अउ एमा थोड़ा सी हल्दी डाले हन तो कलर जेन हे बेसन के जैसे आप मन ला दिखत होही, लेकिन आलू के पराठा बहुत ही टेस्टी लगथे। तो ये प्रकार से आसानी से जब हमारे पास टाइम नहीं रहे संगवारी हो, तो इसने ही हमन बना सकथन और सेहत के लिए बहुत ही फायदेमंद भी होथे। अभी जेन हे ना ठंड के दिन हे, तो ठंड के दिन म ए प्रकार से जेन हे कुछ कुछ सब्जी जेन हे अच्छा डाल के हमन ह बना सकथन अउ खा सकथन। तो देख सकथो आप मन ह सब पराठा ला मैं ह चीला ला बना के तैयार करके रख लिए हव संगवारी हो। तो एला जेन हे हमन ह सॉस के संग में खा सकथन, चटनी के संग में खा सकथन। तो चलो फिर मैं ह निकाल के आप मन ला दिखात हव। ये हरे टमाटर, धनिया, मिर्ची के चटनी सिल बट्टा से ही मैं पीस के ये दे रख लिए हव। अउ ओखर बाद फिर मैं ह ये पराठा ला, चीला ला निकाल के आप मन ला दिखा दो, कितना अच्छा लगत हे संगवारी हो। अउ चटनी के साथ खाओ ना तो ओकर स्वाद जेन हे दुगना हो जाथे। तो कैसे लगिस हे संगवारी हो, कमेंट करके मोला जरूर बताहा। तो गांव के रेसिपी, गांव के स्वाद आप मन ला कैसे लगथे? अउ अगर आप मन ला कोई भी रेसिपी के संबंध में, कुछ चीज़ के संबंध में जानकारी चाही या रेसिपी चाही, तो मोला कमेंट करके जरूर बताए करो। मैं अपन अनुभव आप मन के साथ में जरूर शेयर करहूँ संगवारी हो। तो बहुत ही अच्छा से हमर चीला हा बन के तैयार हो गए हे, देख सकथव आप मन हा। तो संगवारी हो, रेसिपी आप मन ला कैसे लगिस हे, मोला नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहा। और आशा है अच्छा लगिस होही, और अच्छा लगी चैनल सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। मिलबो आने वाला वीडियो में एक अच्छा से रेसिपी के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।